डंडी लोहारा के मोबाइल व्यापारी पूनम चंद के दू कर्मचारी से 13 लाख रुपया के लूट। दल्ली राजहरा राजनांदगांव मुख्य मार्ग म स्थित जाटा गांव कना नकाबपोश अज्ञात व्यापारी मन लूट के घटना ल दिहिस अंजाम। पुलिस सीसीटीवी के फुटेज खंगाल जांच म जुटिस। सिलगेर म सुरक्षा कैंप के विरोध म फेर एक बड़का आंदोलन के सुगबुगाहट। सिलगेर म बड़े संख्या म आसपास अउ दूर दराज गांव के लोगन फेर इकट्ठा होना होइन शुरू। 27 जून के बड़का रैली अउ धरना, त 28 जून के सारकेगुड़ा म जनसभा के कहत हे बात। रायगढ़ जिला के धरमजयगढ़ वन परिक्षेत्र के बनहर गांव म मादा हाथी के मृत अवस्था म मिलिस लाश। पोस्टमार्टम के बाद हाथी के मौत के पाछू के कारण के चलही पता। पाछू दिन सूरजपुर म घलोक मिले रहिस हाथी के लाश। दंतेवाड़ा के धुर नक्सल प्रभावित गांव नहाड़ी म अब कैंप खोले के तैयारी म हे पुलिस। इहां सुरक्षा बल के कैंप खोले के खबर इलाका के ग्रामीण मन ल लगिस अउ सैकड़ों के संख्या म ग्रामीण कैंप के विरोध म होइन लामबंद। पुलिस कैंप के विरोध म नाराबाजी करत हुए ग्रामीण मन रैली घलो निकालिन। कि जिन लोग का टीकाकरण नहीं हुआ, वैक्सीनेशन नहीं हुआ, उन लोगों को बाजारों से राशन जो मिलता है, राशन दुकान से उनको राशन ना मिले, ऐसी व्यवस्था भी की जा रही है। वैक्सीन नहीं त राशन नहीं के खबर म रायपुर के महापौर लिहिस यू टर्न। अपने कहे खबर के करिस खंडन, खबर ल बताइस भ्रामक। यू टर्न ले महापौर एजाज ढेबर कहिस, नइ लेहे गए हे अइसन कोनो प्रकार के फैसला। कोरोना के बाद लोगन के हालचाल जाने कांग्रेस के कार्यकर्ता 19,000 कस्बा म जाही। 10-10 के संख्या म कार्यकर्ता मन ला देहे जाही जिम्मेदारी। एक-एक कार्यकर्ता ला 200 घर तक पहुंचे के देहे जाही लक्ष्य। कार्यकर्ता घर-घर जाके परिवार के जानही हालचाल, जुटाही कोरोना से मौत के आंकड़ा। राजनांदगांव पुलिस ल मिलिस बड़का सफलता। अंतर्राज्यीय चोर गिरोह के आठ सदस्य अउ एक झन ज्वेलर ला पुलिस करिस गिरफ्तार। राजनांदगांव म चोरी होए आठ मामला म रहिन शामिल, जेन मन फेरी वाला बन के करे रेकी अउ फेर चोरी के घटना ला देवय अंजाम। बालोद जिला म 3558 लोगन से 14 करोड़ रुपए ले ज्यादा के ठगी करइया चिट फंड कंपनी के डायरेक्टर होइस गिरफ्तार। बड़वानी मध्य प्रदेश ले आरोपी ला पकड़िस बालोद पुलिस। पाछू 4 बछर ले चलत रहिस फरार। कवर्धा म धान के उठाव म लापरवाही सेती राइस मिल ऊपर गाज गिरना होइस शुरू। जिला प्रशासन ह 16 राइस मिल ला 3 बछर बर करिस ब्लैक लिस्टेड। एमा राइस मिलर्स एसोसिएशन के जिला अध्यक्ष आदिल गांधी के मिल बोड़ला के हरिन छपरा स्थित जनता राइस मिल घलोक हे शामिल।